भोजपुरी। जय हो भोजपुरिया समाज। सबके गोड़ छुके गोड़ लागतानी। हम एगो छोटा सा हास्य व्यंग के कविता रउआ सबके बीच में समर्पित करे जा रहल बानी, जवना के विषय बा बनल जात्रा बिगड़ गईल। 2000 के किनाइल बाछा, एक जना आगा रहन एक जना पाछा। एक जना कहताड़न कि पियास लागल बा, ले ले बाड़ा पानी के बोतल। तो ऊ कहताड़न चलो ना अगवे बा भोला जी के होटल। भोला जी के होटल पर कुर्सी लाग रहे लाले लाल, आ कुर्सी देखलस बाछा त हो गईल बेहाल। बाछा बिजुक के ऐसन फानल कि हाथों से पगहा छूट गईल, आ नाश्ता कराही त अलगे गिरल, कुर्सियों 2-4 गो टूट गईल। भोला जी तुरंते दोनों जना के ध लेलन कालर, आ दोनों जना गोड़ पर गिर के रोवे लगलन हलर हलर। भोला जी कहताड़न कि रोवे ले काम ना चली, 2000 भइल जुर्माना, आ जल्दी दे के जा जाना तो तुरंते बोलाई थाना। जहां से किनाइल रहे बाछा ओही जे बन्हाइल, आ भोला जी के 2000 रुपया फेराइल। एह बेरा के जातरा बा हमनी के कटपट, आ एह बेरा कुछो ना किनल जी, घरे भागल जी झटपट।